चूड़ी ले ले चूड़ी चूड़ी, बाला ले ले बाला, चूड़ी ले लो बाला ले लो कान के बाली, ननद पहनिए गोतनी पहनिए पहनिए भैया के साली। चूड़ी ले लो चूड़ी। ओ चूड़ी वाला हो रुका। रे चूड़ी वाला भोसड़ी कर रख। रे तोरा माई के आरती उतारी काहे देता रे हमें गाड़ी। हर माई कलवा तो रुके लगी। बोल तोरा माई के का चाही। डारा हवा। हाँ बाटे, बाकी तोरा माई के साइज के नई खे। रे साला हमरा माई लगी ना चाहिए, हमरा भाई लगी चाहिए। रे तो ऐसे बोल ना, ले आ 10 रुपया ले जो। ले रे भोसड़ी के पैसा। सारा ई गांव के लड़का सब खराब बा, लेकिन जाएगा साला भोगी तो भइल बा ना। महंगाई के जमाना में लहठी नाही जुड़ी, ले लो सस्ता सस्ता चूड़ी चूड़ी। और घर के शोभा बूढ़ी बा, आ केतनो सिंगार कल भौजी, हाथ के शोभा चूड़ी बा। चूड़ी ले लो चूड़ी चूड़ी ले लो। चूड़ी वाला भोसड़ी वाला रुक साला। केकर रहे इंजन सीज की ओकर बेटा हो गइल बदतमीज। ए बड़ा हो। हमर बारा भी हो आ अभी खारा भी हो। चाहे का बोल। भाग साला, बड़ा गुंडा बारे कारे साला ते कम। बड़ा भौजी कहलक पहने वाला। ओ ऐसे कोह न, कौन साइज चाहिए। जोन साइज हो उ लावा ना। अरे तोहर भौजैया के कौन साइज हो, ऊपर के 32 दियो कि नीचे के 36 दियो, साला समझ में ना होई। साला तेरा सामान न लेवे के हौ। भाग साला, गार मरावेला वो भर से रोक के रख ले बारे का साला।